अभी मजा आएगा ना भिड़ो। ए बबुआ कुर्सी उर्सी धइल बा कैसन लोग बाई देखो बिगाड़ू साकिया देखो आइल बाटे। अच्छा बिगाड़ू साकिया। अच्छा ए बाबू ई बियाहवा में हमरा कुछ गड़बड़ बुझाता। हाँ हाँ का बोल जानता बा रहो, कुछ गड़बड़िए के चलते सब लोग गांव में गइल बा पता लगावे। अच्छा हाँ ओकरा बाद दिन उतराई ना होई नु तो चलो हमनी के खेत तोड़िया केहू भेटाई तो पूछल जाई जे कितना खेत बा या लइकवा कैसन बा। ठीक बा दिन उतराई या दहेज के रोके और ठीक बा चल कर बिगड़ुआ के ई मजाल कि ओकरा घरे देखौआ आइल बालो आ हमरा के पूछबो ना कैलक ह। अगर ओकर बिया हम काट ना देहनी तो हमरो नाम फटीचरा ना। चाचा हाँ बउआ राउर घर यही गाँव में है। हाँ यही गाँव में हमार घर है। आ तोहनी के हम नहीं चिन्ह। हमनी के घर लौरिया। अच्छा लौरिया। हाँ आ एने कने आइल बालो। न्यायल सन बिगाड़ू साव नहीं खन। हाँ उनके बेटवा के दिन उतारे खातिर। अच्छा तो उनको दूगो बेटा बड़ा सो जटका के जेठका के। हाँ अच्छा तो बबुआ लड़किया तुम्हार की लागले हो। लड़किया हमर सारिन ही है। तो सारी नहीं हो। हाँ ई बताओ जे तोहू देखौआ में आइल बड़ा तोहार सारिन गढ़ा में डूबे तोहरा अच्छा लागी ना वैसे नुआइनिया से गाँव में से निकल कर लगे पूछे खतरा जे केहू भेटाई तो पूछाई। ओकरा 8 दिन पर मिर्गी उठेला। 8 दिन पर 8 दिन पर आई अभी परसों के बात ह। सौंसे बगे खोसी रखले रहलन आ घरवा में ढूक करती ओकरा मिर्गी ऊपर जाता गणासी उठौले आवता आ छप से खोसिया का काट देला। अब हम बिया उनका घर ना होखा था एगो मोटरसाइकिल दहेज दले बानी। अच्छा सुननी हाँ ए सुना तू का कर। हाँ बोलो जाके वो लोग के बाकी जौन बालो वो लोग से कह दिया जे बड़की माई के मियाज खराब बा। ठीक बा चल लगन हल तलवी में घर है आ मोटरसाइकिलिया कह दिया जे घूमे के बहाने लेके ले चल चले हम यही जैसे बैसाखवा चलता नहीं। ठीक बा बबुआ यही में भलाई बा। यही में नु यही में भलाई हमनी एकदम अब बियाह कहाँ जा जल्दी जा। ठीक बा ठीक। कौन है ये लोग?